रसानां छन्दसामपि। मङ्गलानां च कर्तारौ वन्दे वाणी विनायकौ। गणपति अउ सरस्वती जम्मो देवी अउ देवता। देवता। गणपति अउ सरस्वती जम्मो देवी अउ देवता। राम के भजन में पहिली हे नेवता। गणपति सउहे आहू, सरस्वती मुँह अखरा। हनुमान हर के रहिहौ, श्री राम लखन के संघरा। शिव पार्वती चढ़ के आहू नदिया, बइला के बजावत घंघरा। शिव पार्वती चढ़ के आहू नदिया, बइला के बजावत घंघरा। गंवई गोठ मा गावत हंव भइया रमायन पोथी पतरा, रमायन पोथी पतरा। गणपति सुमिरन ध्यान में बनत सकल शुभ काज। श्री गणेश वाणी सहित ज्ञान दीजिए आज। बोलो गजानन स्वामी की जय। अहो मन भजो गणपति गणराज, तुम ते कलुष कटे। अहो मन भजो गणपति गणराज, तुम ते कलुष कटे। अहो मन भजो गणपति गणराज, तुम ते कलुष कटे। अहो मन भजो गणपति गणराज, तुम ते कलुष कटे। कुमति कलुष कटे, बिगड़े बनत बने, अरज कर जोरि हो गणराज, विनय कर जोरि हो महाराज। अहो मन भजो गणपति गणराज, तुम ते कलुष कटे। अहो मन भजो गणपति गणराज, तुम ते कलुष कटे। महादेव बाप पार्वती माई, जस शारदा ऋषि गुण गाई। ऋषि गुण गाई हो, ऋषि गुण गाई, ऋषि गुण गाई हो, ऋषि गुण गाई। गज गज सूंड़ पेट बड़ा भारी, गावत गावत जय चारी, अरज कर जोरि हो गणराज। विनय कर जोरि हो महाराज। अहो मन भजो गणपति गणराज, तुम ते कलुष कटे। अहो मन भजो गणपति गणराज, तुम ते कलुष कटे। मेवा के भोग लगे लड्डू कलेवा, मुसवा सवारी रिद्धि सिद्धि सेवा, रिद्धि सिद्धि सेवा हो, रिद्धि सिद्धि सेवा, रिद्धि सिद्धि सेवा हो, रिद्धि सिद्धि सेवा। सोहत चार भुजा एक दंता, स्वामी गजानन दुर्गुण हंता, अरज कर जोरि हो गणराज, विनय कर जोरि हो महाराज। अहो मन भजो गणपति गणराज, तुम ते कलुष कटे। अहो मन भजो गणपति गणराज, तुम ते कलुष कटे। आज सभा गुण आनो। जन जन जुर्मिल अरज पुकारे, बनावा बनावा हो बिगड़ी हमारे, अरज कर जोरी हो गणराज। विनय कर जोरी हो महाराज। अहो मन भजो गणपति गणराज, मति कलुष कटे। अहो मन भजो गणपति गणराज, मति कलुष कटे। कुमति कलुष कटे, बिगड़े बनत बने। अरज कर जोरी हो महाराज, विनय कर जोरी हो महाराज। अहो मन भजो गणपति गणराज, सुमति कलुष कटे। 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 बोल गजानन स्वामी की जय। बंदौं गुरुपद कंजु कृपा सिंधु नर रूप हरि। महामोह तव पुंज जासु वचन रवि कर निकर। बंदव पवन कुमार खल बल पावक ज्ञान धन। जासु हृदय अगार बसहु राम सर चाप धर। गिरा अरथ जल बीच समा कहियत भिन्न न भिन्न। बंदौ सीताराम पद जिनहि परम प्रिय कीन। तुलसीदास जू के चरण में बार बार सिर नाव। अगुन गाओ सिया राम के प्रभु हनुमत हो सहाय। अपने अपने घरन की सब काहू को पीर। तुम्हें पीर सब घरन की धन्य धन्य रघुबीर। बोल सियावर रामचंद्र की जय। पावन धाम पठारीडीह की जय। गांव के देवी देवता की जय। धर्म की जय हो। अधर्म का नाश हो। प्राणियों में सद्भावना हो। विश्व का कल्याण हो। गौ माता की जय। राम जन्मभूमि की जय। कृष्ण जन्मभूमि की जय। श्री शिवाय नमस्तुभ्यं हर हर महादेव। जगदाधार जगत पिता पार ब्रह्म परमेश्वर अखिल भुवन के नायक मर्यादा पुरुषोत्तम भगवान रामचंद्र जी महाराज के पावन चरण के वंदन करत, स्वर के देवी माँ सरस्वती, बुद्धि के दाता भगवान गणेश जी महाराज, सब कुछ देने वाले मेरे माता पिता गुरु गोविंद, करुणामयी वात्सल्यमयी ममतामयी माता मन, पिता तुल्य पितागण गुरुजन, आदरणीय संत जन, नन्हे नन्हे बाल गोपाल और पावन धर्म मंच के संचालक सम्माननीय जनपद सदस्य निषाद भैया जी और हमारे रिकॉर्डिंग के विशेषता, शायद मैं छत्तीसगढ़ में विशेष जिसका अलग ही अंदाज से रिकॉर्डिंग करते हैं, सम्माननीय श्री, जिसको आप सभी जानते हैं, त्रिलोक स्टूडियो रायपुर की हृदय से साधुवाद करते हुए, आइए सज्जनों, हम डायरेक्ट आपको प्रसंग में ले चलते हैं। रामचरित मानस में बाबा गोस्वामी तुलसीदास जी महाराज कविता के वर्णन करिस कि माँ सरस्वती अइसे जे कविता में आके विराजमान होथे। कही जुगति बेदि पुनि पोहई रामचरित बर त्याग, परहरि सज्जन विमल उर शोभा अति अनुराग। ये जो कविता रूपी मुक्त मणि है, ये मुक्त मणि है दाई हो, कविता रूपी जो मुक्त मणि है, ओला रामचरित मानस में अतका सुंदर ताग में पिरो है। जैसे हमन धागा में कोई फूल ला गुत्थन ना, वैसने रामचरित मानस रूपी जो धागा है, ओमा कविता रूपी जे मणि है, ओला गुथ के बाबा गोस्वामी तुलसीदास जी महाराज रखे, अउ जेला संत जन मन ओला पहिरथे। कोन हा? जेन मन संत रथे, साधु रथे, वो संत जन मन हा निर्मल हृदय में धारण करथे। जब तक हृदय निर्मल नहीं रही, तब तक के कोई कविता अउ कोई मणि के कीमत नहीं रहे बहिनी। रामचरित मानस में भी बोले, "मोहि कपट छल छिद्र न भावा, निर्मल मन जन सो मोहि पावा।" निर्मल मन है तो मन में निर्मल होना बहुत जरूरी है। निर्मल मन से ही, अरे, कविता हे तेला अपन हृदय में धारण करे जाथे। रामचरित मानस के अनुसार में कहे गिस, जइसे अनुराग रूपी शोभा होथे। अनुराग दो प्रकार के, एक राग होथे, राग है वो अहंकार के प्रतीक है, अनुराग है वो प्रेम के प्रतीक है। जे जीवन में अपन रामचरित मानस के कविता ला पिरो लिस, ओकर जीवन में कभी राग द्वेष नहीं आए, ओकर जीवन में हमेशा प्रेम ही आथे, प्रेम ही लगथे। अब प्रेम के द्वारा ही शोभा पाथे। अब वो ही आदमी हे तेन अत्यंत प्रेम ला प्राप्त करथे। ये रामचरित मानस के दोहा क्रमांक 11 में वर्णित हे मेरे माताओं। कहे, "जे जनमे कलिकाल कराला, अउ करतब बायस वेश मराला।" परंतु जे जन्म कलयुग में हे, कलयुग में तो हमू मन जन्म ले हन, आपो मन जन्म ले हो, कइसे मौसी? कलयुग, अरे कलयुग में जो जन्म लेथे ना, ओकर करनी ह कौआ बरोबर रथे कि नहीं गा? करनी ह कौआ बरोबर। कइसे? कौआ कांव कांव करत रथे, पर ओकर बोली नहीं सुनाय। करनी ह कौआ कस रथे। कौआ ल जानते हो, कौआ का का खाथे तेला, मैं ज्यादा बोले के बात ही नहीं है। समझदार के लिए इशारा काफी, गधा के लिए चारा काफी। समझदार आदमी के लिए इशारा से ही जान डरथे गा। कौआ के समान, कलयुग में आदमी कौआ के समान, कौआ के बरोबर, अउ भेष ह हंस बरोबर। हाँ। कहे, "देखबे ड्रेस ला नहीं तो हो।" कइसे भइया? एकदम चोवा, चंदन, अंदन, बंदन, एक से एक लगाए रही, सादा सादा पहिरे हे, अउ काम ला देखबे त कौआ बरोबर कइसे। है कि नहीं? कलयुग में तो हइच हे। भेष ला देखबे त वाह, कइसे मौसी? वाह, सादा सादा पहिरे हे, एकदम हंस। हंस ह कइसने सादा, हंस सादा हे, पर ओकर जीवन में भी सादगी हे ना। वो खाथे तेन हीरा मोती चुनथे, अउ कौआ काकरो घर के जूठा कोटना करा बइठे हे। आमिष भोगी हे, कीड़ा मकोड़ा भी खाथे, है नहीं? त ड्रेस के रहे नहीं कलयुग में, ड्रेस तो एकदम जोरदार रही, पर खान पान हे तेन ह कौआ के समान रही, करनी ह कौआ बरोबर रही। चलत कुपंथ वेद मग छाड़े, अउ कपट कलेवर कलिमल भाड़े। वेद मार्ग ला छोड़ के कुमार्ग में चलथे, गलत मार्ग में। वेद किथे कि वेद के अनुसार में हमला अच्छा मार्ग यही है कि हम सही बोलन, संत बोलन। प्रातः काल उठ के रघुनाथा, मात पिता गुरु नावई माथा, ये वेद मार्ग है। तो वेद मार्ग में, भलाई की मार्ग में हमला नहीं चल करके, चलत कुपंथ वेद मग छाड़े, अउ कपट कलेवर कलिमल भाड़े। कपट रूपी मूर्ति में कलयुग के पापों के भाड़े हैं। है नहीं? ये बात रामचरित मानस में समय के अनुसार हमला बोलना है। एक प्यारा सा भजन आप सभी के बीच में ले चलत हन। बोल सियावर रामचंद्र की जय। सियावर रामचंद्र की जय। पाँव ऐसे रखो निशान बन जाए। निशान बन जाए। काम ऐसे करो पहचान बन जाए। पहचान बन जाए। अपन लिए जियत हव, राम के लिए जी के देख, तोर जीना ये दुनिया में घलोक एक मिसाल बन जाए, मिसाल बन जाए, मिसाल बन जाए। सही के कका। तो सब मनखे ह काम के लिए जियत हे भैया। राम बर कहाँ जियत हन गा? हाँ, कोनो राम बर नहीं जियत हे, कामे ल खोजथे। कोनो ल पूछबे, "कहाँ जात हस भैया?" काम में। कहाँ गे रहे जी? काम में। कहाँ ले आवत हस? काम ले। राम कोती जवइया कोनो नहीं हे। सुने गा परसू। सब मोबाइल धरे गो, वही गोठियाथे। का गोठियाथे? घर में नाने नाने बाल गोपाल कइसन हे? का करथे, समधी मन के हाल कइसन हे? तिली राहेर तिंवरा के पाती कइसन हे? बेटी दमांद हमर नाती कइसन हे? चना गहूं उरिद मूंग मसूर कइसन हे? कुकुर कस खांसथे नोनी के ससुर कइसन हे? खीरा जोंधरी बारी म बास कइसन हे? गड़बड़ हे जरबोतिन सुखिया के सास कइसन हे? तुंहर घर छेरी अउ पठरू गरवा कइसन हे? सुत उठ के पीथे ओकर देवर भड़वा कइसन हे? भाई कइसन हे ददा, दाई कइसन हे? रायपुर में रहिथे बहू बेटा, कमाई कइसन हे? मीठ मीठ बंगला कपरी पान कइसन हे? कटवा के काटे ले तुंहर खेत के धान कइसन हे? कोनो काबर नइ पूछय तोर म ज्ञान कइसन हे? प्रभु के चरण म तोर ध्यान कइसन हे? तोर ध्यान कइसन हे? तोर ध्यान कइसन हे? भक्ति के बांधे डोरी रे संगी। अउ मन मा जला ले ज्योति रे। भक्ति के बांधे डोरी रे संगी, मन मा जला ले ज्योति रे। ताली हो जाए। जला ले ज्योति रे। भक्ति के बांधे डोरी रे संगी, मन मा जला ले ज्योति रे। दिल मा जला ले ज्योति रे। हरि बोल। जय हो। ये जिनगी मा ककरो बर झन बोबे कांटा, जिनगी मा सुख दुख के बांट लेबे बांटा। ये जिनगी मा ककरो बर झन बोबे कांटा, जिनगी मा सुख दुख के बांट लेबो बांटा। भक्ति के बांधे डोरी रे संगी, मन मा जला ले ज्योति रे, दिल मा जला ले ज्योति रे, दिल मा जला ले ज्योति रे संगी, मन मा जला ले ज्योति रे, दिल मा जला ले ज्योति रे। ओहो। ये मेहनत परिश्रम में बांटा ला पाबे, गहूं ला बोबे, पराठा ला खाबे। ये मेहनत परिश्रम के बांटा ला पाबे, गहूं ला बोबे, पराठा ला खाबे। भक्ति के बांधे डोरी रे संगी, मन मा जला ले ज्योति रे, दिल मा जला ले ज्योति रे, मन मा जला ले ज्योति रे, दिल मा जला ले ज्योति रे, मन मा जला ले ज्योति रे। सियावर रामचंद्र की जय। हे हा, बंचक भगत कहा। किन महा प्रथम एक अइसे अइसे भगत रही, जे ठगने वाला रही। उही ल किथे बंचक। त हमन तो गारी देथन का मौसी, चुप रे बंचक। न वो, इमन गारी देथे, चुप रे बंचक, बंच याने गुच्छा, बंच याने गुच्छ। अब बंच गुच्छा म रहिथे त आदमी के कीमत रथे, अकेला रहिथे तेला बंचक कथे। नहीं हो। बंचक भगत कहाई राम के। बंचक मतलब होथे ठगने वाला। श्री राम जी के भक्त कहला करके लोगों को ठगते हैं। किस लिए? धन यानी लोभ, क्रोध, काम, ये सब के गुलाम हे। सुने बेटी हो, आज भक्त ह काम, क्रोध, लोभ के गुलाम हे। अइसे रामचरित मानस में बतइन कि किंकर कंचन कोह काम के। जइसे घोंघी, वो कोई काम के हे? हे भाई, अब मोती हे, काम के हे, घोंघी हे, कोई काम के नहीं हे। इमा तो क्रोध, मोह, लोभ, माया, ये सब घोंघी ल हमन धरे हन। राम नाम मोती ल छोड़ दे हन, ते वो कोई काम के नहीं हे। तिन मा प्रथम रेख जग मोरी। बताथे, उही ला दंभी आदमी कथे। दंभी आदमी काला कथे? जे धर्म के झूठी ध्वजा फहराए लगथे, झूठा ध्वजा फहराए लगथे, वही आदमी ला दंभी कहे गे। कपट दंभ बोझ में ढोने वाला रथे। संसार में अइसे लोग सबसे बड़े गिनती हे। वर्णन में रामचरित मानस में किहिस दाई, जो अपने अवगुण सब कहेहूँ, बाढ़ई कथा पार नहीं ले। अगर अपन अवगुण ला कहे लगों, तो कथा हे तेन हा इहें सिमट, कथा नहीं बाढ़े, ओकर पार नहीं पाए। कथा के कोन पार पाही गा? जेकर मेड़ अउ पार नहीं हे, कइसे काकी? तेकर का पार हे? भगवान के कथा अपरंपार हे, अपरंपार, अपार। जे ईश्वर के कथा ला ते पार पाहूं कहिबे त नहीं हे, ना आज तक के कथा ना सिराए, ना सिरावय। कइसे दीदी? भले कई झन कहइया सिरागे, कई झन सुनइया सिरागे, कइसे भइया? फेर कथा सिराए, ओकर पार ला पहुंच नहीं सके। वो तो रामचरित मानस में लिखे, सात समुद्र के मसि करौं, लेखन सब बनराई, धरती सब कागज करौं, हरि गुण लिखा न जाय। भगवान के गुण ला कोई लिखे नहीं सके गा भइया। ताते मैं अति अलप बखाने, थोरे मो जानई सयाने। तेकरे सेती मैं एला थोड़ा अल्प में, बाबा गोस्वामी जी किहिस कि मैं थोड़ा अल्प में बखान करे हंव। अब बुद्धिमान लोग थोड़ा में ही समझ जाथे। जेकर बुद्धि रहिथे ना बेटी, ते थोकन बात में समझ जाथे, नहीं तो ओला लंबा चौड़ा गोठियाना, 3 घंटा ल गोठिया, 4 घंटा ल गोठिया, नहीं समझे ते समझबे नहीं करे। एक झन मोला कहत रहे, कनो जी, कइसे? अरे यार, कथा केहे बर तो केहे, फेर मोला समझ नहीं आते। का? राम ह राक्षस हे कि रावण ह राक्षस हे? ले मर गे। मैं किथंव, मैं राक्षस हंव भाई। नहीं, नहीं। बतइया, समझाए बर समझावत हस, आदमी ह कोनो नहीं समझत त का काम के? कइसे त्रिलोक? समझइया समझावत हे, अउ समझदार ला इशारा काफी, इशारा म समझ जाथे। अउ कई झन कतको इशारा कर, समझबे नहीं करे। एक झन के घरवाली इशारा करत रहे घरवाला, त वो सब झन के बीच में खाए ल बइठे रहे कका, खाए बर, अउ खाए बर बइठे रहे त ओकर घरवाली इशारा करत हे, ये दू दी ठन रोटी खाथे, एके संग लीलत हे। सइघो सइघो रोटी लीलय गा, तो बहू बइठे रहय, ते मन हाँसय ओला। तो ओकर घरवाली ह इशारा करे रसोई रूम के खिड़की ले, "सुनत हस?" "काय?" "एक ठन मत खा।" अइसे करे इशारा, "एती देख ना मौसी।" "हाँ, एक ठन नहीं, उसको," अइसे करे, "उसको दो टुकड़ा करो।" हाँ, नहीं गा, "इसको एक मत खा, उसको दो टुकड़ा करो।" वो अपन बाई के इशारा ल समझे, तब वो बेटी, मोर गोसइन दू दी ठन खाय ल कहाथे। नहीं गा? दू ठन खाय ल कहाथे कि गोसई सइघो दू दी ठन ला लीलय। ओकर गोसइन के ध्यान नहीं ना। समझ नहीं आय रे। काट के खाओ। तो चार चार ठन लीलय। अंत में ओकर गोसइन परेशान होके बेलना चौकी ल मुड़ी मढ़ा परिस। हत भगवान, कइसे घरवाला पाय कहिके, त ये रोगहा नहीं समझत हे, मोर बाई ह खाय के बाद थारी ल मुड़ी म खपले ल कहाथे कहिके। मुड़ी म खपल के तो ये समझदारे नहीं हे, त काय करबे गा? आदमी ले कनिक बात ह समझ जथे, नहीं समझे ते लग, कई ठन बात समझा डर, समझने वाला नहीं हे। कइसे मंगलू? आओ, एक बार प्यारा सा भजन के बाद आपके बीच पुनः चर्चा करबो। बोल सियावर रामचंद्र की जय। सियावर रामचंद्र की जय। मलमल धोए शरीर को, धुले न मन की मैल। मलमल धोए शरीर को, धुले न मन के मैल। गंगा नहाए गोदावरी, आखिर रहे बैल के बैल, रहे बैल के बैल। अरे सेती कलयुग में कइसे कइसे रही तेला बताय। हे जी रे, हे जी रे। चलो बजा बेटी। हे रामचंद्र कह गए सिया से, रामचंद्र कह गए सिया से, ऐसा कलयुग आएगा, हंस चुगेगा दाना चुनकर, हंस चुगेगा दाना चुनकर, कौआ मोती खाएगा। हे रामचंद्र कह गए सिया से। सिया ने पूछा, प्रभु, क्या कलयुग में धर्म कर्म को कोई नहीं मानेंगे? तो प्रभु बोले, बोले, हे धर्म भी होगा, कर्म भी। मोर बिनती हे, किसी प्रकार के कथा में दोष मत दू। ये वंदना चलत हो बेटी। ऐते पर करही जे शंका, अउ मुहि ते अधिक ते जड़मति रंका। कथा म शंका करथे नहीं बेटी, त ओकर ले बड़े मूर्ख कोई नहीं। भाई, कथा सुने बर आय हस, प्रेम से कथा ल सुन। ए कइसे होही, त अइसे कइसे होही? एक झन मुही ल पूछत रहय तिलोक कनौजे, का रावण के बहिनी सुर्पनखा के नाक ल लक्ष्मण काटिस किथे। मैं कहिथंव, तोर कार परेशानी होवत तोला? कस ओ बहिनी, नाके कटथे तिही ल नकटी किथे का? एती ल देख ना वो मोर कोती ल, अइसे देखे के काबिल तो नहीं हंव। नहीं का? रोगहा करिया बिलवा मुंडा मुड़ी ल कोन देखही वो? अइसे भी साउथ पिक्चर के गुंडा कस दिखथंव मैं। रमा रेड्डी। का नाके कटे ल नकटी कहाथे का? तमन तो किथव का, चुप रे नकटी। जेकर चाल बिगड़ गे बेटी, जेकर रेंगना बोलना बिगड़ गे, त समझ ले, बिना नाक कटे नकटी ए, बिना नाक कटे नकटी ए, बिना नाक कटे नकटी ए। नकटीच ला नकटी नहीं कहाय वो बैसाखी, नहीं कहाय, बिल्कुल नहीं कहाय। हैं? त तोला काय परेशानी हे? काटिस किथे, कोन ह? लक्ष्मण ह, त तोला का होगे? त ओकर कुटका कहाँ हे? त ओकर कुटका ल खोजव त्रिलोक में, हैं? कथा म काय शंका करत हस गा? वो कुटका कहाँ हे? मैं किथों लक्ष्मण मिलही त मांग के दूहूं भाई। अभी तक एक मिले नहीं हे। ओकर कुटका ल धरे धरे घुमात होही। ये कइसे होही? 10,000 राजा एके संग धनुष ला काबर टोरिस? कइसे टोरिस? ओ जाने। अति विचित्र हरि चरित्र, अउ जानई परम सुजान, अउ जे मति मंद विमोह बस, हिरदय धरई कछु आन। भगवान के लीला काय बेटी? विचित्र। एक ठन ला कथे चित्र, एक ठन ला कथे विचित्र, अउ एक ठन ला कथे अति विचित्र। ओमा काय शंका करबे गा? आज तक कोई संकोच नहीं करना चाहिए। चित्र ओला कथे बेटी, जे समझ आथे, हमर पीछू ल देखा, हाँ, पीछू ल देखा वो, देखना बहिनी, चित्र समझ आथे। एक ठन ह दिखथे फेर समझ नहीं आय। हीरो हीरोइन मन सात मंजिल ले कूद दिस, फेर रोगहा गोड़ ह नहीं टूटिस। नहीं का? ओतेक ऊंच ले कूदिस, फेर ओकर गोड़ ह नहीं टूटिस, ना फटफटी फूटिस। हैं? त नहीं समझ आय, ये का बड़ा विचित्र हे यार। वो एक ठन काला कथे रे, माउंटेन ड्यू पी के पहाड़ ले ओ पहाड़ कूद देथे। तब ओला समझ नहीं आय। एक ठन होथे अति विचित्र, समझ आबे नहीं करे। कइसे दाई? भगवान के लीला समझ नहीं आय। कइसे? तुमन ला पूछथंव वो, सूजी के मुनी में हाथी बुलक दिही? बोल ना बैसाखी। हैं? सूजी के मुनी में हाथी बुलकही, बुलकही। अगर ओकर कृपा हो गे, वो भगवान के कृपा हो गे, तो सूजी के मुनी में हाथी बुलकही। तुंहर तरी गोटी ल फेंक के देख, तुंहर नदिया में बुड़ जाही नहीं, उफलही, पर भगवान हाथ लगा दिस मौसी, त पथरा ह तको उफल के तौरे लगिस, तौरे लगिस, तौरे लगिस। ई हरे अति विचित्र, जेकर कथा के लीला के समझदारी समझ नहीं आ सके। कभी कभी कथा में शंका नहीं करना चाहिए। ऐसा कैसा हुआ, ये कैसा हुआ, ऐसा नहीं, इसमें शंका नहीं करना भैया। अउ शंका करथे तो ओकर ले बड़े मूर्ख कोई नहीं हे बेटी, ओकर ले बड़े मूर्ख कोई नहीं हे। रामचरित मानस में किहिस, बाबा गोस्वामी जी लिखिस एकरे सेती हो, कवि न होऊं नहीं चतुर कहाऊं, मति अनुरूप राम गुण गाऊं। जय हो। राम सिया राम जय जय राम, राम सिया राम, सिया राम जय जय राम। कह रघुपति के चरित अपारा, कह मति मोर निरत संसारा। राम सिया राम, सिया राम जय जय राम, राम सिया राम, सिया राम जय जय राम। कवि न होऊं न मैं चतुर कहाऊं, न मैं कोई कवि आंव, न मैं कोई चतुर आंव। स्वयं बाबा गोस्वामी तुलसीदास जी किहिस, न मैं कोई कवि आंव, न मैं कोई चतुर आंव, हैं? मति अनुसार राम गुण गाऊं। अउ हमू मन गावत हन बहिनी, ते मति के अनुसार परमात्मा के कथा ला कहत हन, हैं? कोई चतुर हे का? कोई कवि हे? जब गोस्वामी जी बोल दिस, त हमन तो ओकर ले एक नंबर के भोकवा हे। कइसे राम प्रसाद? न कवि अन, न चतुर अन, मति के अनुसार परमात्मा के भजन ला करत हन बहिनी। हैं, वही प्रकार गोस्वामी जी रामायण लिखे के पहिली वंदना करे हे, ना मैं कोई चतुर हूँ, ना मैं कोई कवि हूँ, हैं, मति मोर जतका पूरा ततका मैं भगवान के गुण ला गावत हूँ। कह रघुपति के चरित अपार, क्योंकि भगवान के चरित्र ह अपार हे। अब मोर मति हे तेन ह, मोर बुद्धि हे तेन ह कम हे। अब वो भी संसार में आ सकता है, मैं संसारिक माया के रहने वाला हूँ, तो भगवान के कथा ल कहे नहीं सकूँ। ये भाव के साथ आइए, एक प्यारा सा भजन आप सभी के बीच में। बोल सियावर रामचंद्र की जय। जय। उमापति महादेव की जय। आए हवस जग मा तैं भैया गा, अउ लगा ले पार नैया जी। आए हवस जग मा तैं भैया, लगा ले पार नैया जी। ओहो! अइसन मौका कहाँ आही? रे भैया, अइसन मौका अउ कहाँ आही? आए हवस जग मा तैं भैया, लगा ले पार नैया। अइसन मौका अउ कहाँ आही? रे भैया, अइसन मौका कहाँ आही? बड़ा मुश्किल में संगी पाए हवस तन ला। रामायण में जुड़ा ले अपन मन ला। बड़ा मुश्किल में संगी पाए हवस तन ला। रामायण में जुड़ा ले अपन मन ला। भज ले बंसी के बजैया ला, अउ नांग के नथैया ला। भज ले बंसी के बजैया, अउ नांग के नथैया ला। अइसन मौका कहाँ आही? रे भैया, अइसन मौका अउ कहाँ आही? आए हवस जग मा तैं भैया, लगा ले पार नैया ला। अइसन मौका कहाँ आही? रे भैया, अइसन मौका अउ कहाँ आही? जय हो। पानी कस घोट के तन के सांस तोर ता। माटी के काया रतन ले सिंगार। पानी कस घोट के तन के सांस तोर ता। माटी के काया रतन ले सिंगार। भज ले राम अउ रमैया ला, अउ लक्ष्मण के बड़े भैया ला। भज ले राम अउ रमैया, लक्ष्मण के बड़े भैया ला। अइसन मौका कहाँ आही रे भैया, अइसन मौका अउ कहाँ आही? आए हवस जग मा तैं भैया, लगा ले पार नैया ला। अइसन मौका अउ कहाँ आही? रे भैया, अइसन मौका कहाँ आही? अइसन मौका कहाँ आही गा? अइसन मौका कहाँ आही गा? अइसन मौका कहाँ आही गा? सियावर रामचंद्र की जय। इसी के साथ हम आप विदा लेते हैं। एक बार जोर से जयकारा के साथ बोल सियावर रामचंद्र की। श्री शिवाय नमस्तुभ्यं हर महादेव। हाँ, चलो हाथ उठा के बोलो हर हर। हाँ, हाँ, हाथ उठाही तेला भगवान उठाही। हर हर, जय श्री राम। एक भजन के बाद आप मन से हम विदा लेबो। रामचरित मानस में किहिस बेटी कि जेहि मारुत गिरि मेरु उड़ाही, कहूँ तुल केहि लेखहि माही, समझत अमित राम प्रभुताई, अउ करत कथा मन अति कदराई। सारद शेष महेश विधि, आगम निगम पुराण, अउ नेति नेति कहि जासु गुण, करहि निरंतर गान। बोल सियावर रामचंद्र की जय। अब वो एक बार अंतिम भजन के साथ हम भजन हो। हरि बिना दर्श रे हो। ओरे हो, हरि बिना दर्श हो। जुरमिल रहे हो, कुछु नइये तन मा। जुरमिल रहे हो, कुछु नइये तन मा। सारी दुनिया माया रे हो। ओरे हो, राम बसाले मन मा, सुंदर काया हरि बिना दर्श हो। ओरे हो, सुंदर काया हरि बिना दर्श हो। तोरे मोरे कहि के भरम भूलना। तोरे मोरे कहि के भरम भूलना। तोर कोनो नहीं जग मा हो। ओरे हो, हरि बिना दर्श हो। हरि बिना दर्श हो। सियावर रामचंद्र की जय। हर हर महादेव।